बनाथन बहुत सारा। जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो, मैं योगेश्वरी उर्वसा अपन चैनल में आप मन के स्वागत करत हूँ, जोहार करत हूँ। आप मन कैसे हो? आप मन बने बने हो ना? तो संगवारी हो, मैं मीशो से दो ठन चीज मतलब ऑर्डर करवा हूँ। और ये हरे मोर दूसरा बार संगवारी हो, फर्स्ट बार तो वॉलपेपर ही मंगवा रहे हूँ, जो पीछे आप मन ये जो देखत हो ना, वही वाला हरे। तो सेकंड बार मोर यही वाला मंगवा संगवारी हो। ये मोर गुड़िया बर मंगवा हूँ संगवारी हो, बहुत ही अच्छा है, कॉटन के हरे, बहुत ही सुंदर है संगवारी हो, आप मन देख सकते हो। और ये एकर कुर्ती हरे, बहुत मस्त है संगवारी हो। यहाँ पे कटिंग कटिंग भी दे गई है यहाँ पे, ये देखो, बहुत अच्छा है और कॉटन की मस्त सॉफ्ट है संगवारी हो। देख सकते हो आप मन, कुछ इस तरह से दिखी। और मोर सेकंड वाला है ये सी संगवारी हो, बहुत ही सुंदर है। एकर अनबॉक्सिंग अभी करेन हमन हा। और ये वॉलपेपर बहुत सुंदर है, जब लगाबो ना संगवारी हो तो आप मन ला बिल्कुल दिखाबो। देख सकते हो आप मन हा, कुछ इस तरह से है संगवारी हो। पूरा मोला तो ये ऑर्डर बहुत ज़्यादा पसंद है संगवारी हो। अब उनकर मन के रिएक्शन ला देखथन कि का हो रही, तो आगे में मिलबो हमन हा, ठीक है। तो चलो बने रहो व्लॉग में। ये वॉलपेपर है ना संगवारी हो, फोटो में जैसे रहिसे वैसे ही आहे, एकदम मतलब बोलना चाहिए HD, बहुत ही अच्छा है संगवारी हो। संगवारी हो, आज खुशखबरी पे खुशखबरी मिलत है संगवारी हो। देखो मोर ये हरे फोटो संगवारी हो, मैं पहली बार फोटो खाऊँ बहुत दिन से, मतलब खाऊँ करके, कब आई फोटो तब मैं कब खाऊँ करके, तो आज फाइनली मोर शौक पूरा हो गए, है ना। ये गंदा ऐसे नहीं खाते बेटा इसको। तो आज हमन बनाबो संगवारी हो फोटो, देख सकते हो आप मन ह फोटो ला। और ये फोटो कौन कौन ला पसंद है संगवारी हो, कमेंट में जरूर बताओ। संगवारी हो, मोर मिस्टर जी ला हे बरबट्टी के सब्जी। और का सब्जी ला हे देखथन, चलो। ये हरे तोरई, आप मन का बोलथो तेल कमेंट में जरूर बताओ। ये हरे तोरई, बहुत अच्छा लगथे तोरई सब्जी, है ना। और एक खुशखबरी और है संगवारी हो कि टमाटर के रेट फिर सस्ता हो गए है, 200 किलो रही संगवारी हो, अब हो गए है 120 रुपए किलो। तो देखो कितना सस्ता है ना, ये खुशखबरी है इसकी। और आहे संगवारी हो हमर घर ये हरे रेडी टू ईट फूड के पाउडर। एकर हमन बनाथन, हलवा बनाथन, चीला बनाथन, बहुत सारा चीज बनथे संगवारी हो। तो आप मन भी बना के जरूर खाए करो। मोर यहाँ है लइका मन, देखो तो इतना सारा लइका है ना संगवारी हो, तो ये सब चीज तो बनाना जरूरी है। तो खातस बेटा, खातस ते यहाँ? हाँ, ये वाला आपको अच्छा लगता है बाबू, बताओ ना। हाँ? अच्छा लगता है? क्या है बेटा? अरे, क्या है ये? सौंफ है? डिम्पल, तू फुटू की सब्जी खाएगी कि नहीं खाएगी? अच्छा लगता है? एकदम टेस्टी टेस्टी। हाँ। कबड्डी मेरे को खेलनी नहीं आता, मैं तो हार जाती हूँ। जैसे कबड्डी छूने के लिए आती, पकड़ लेते हैं। कुछ नहीं आय ना रे डिम्पल ना, खाली नाचे बर आथे, नाचे। बनाए में भी मस्त लगती। का बनाना है बता? बनाने में भी। अच्छा, बनाना है? बनाना है। का बनाबो बेटा? हलवा। अच्छा, हलवा बनाना है। हलवा खाऊंगी। अरे, टेस्टी टेस्टी। और जल्दी जल्दी खाऊंगी। ओ जी। संगवारी हो, चलो वॉलपेपर ला दिखाथन, एल पसंद आथे कि नहीं आए, तहू देखो, दे बता जी, पसंद आथे? यही वाला है। हाँ, अच्छा तो लग रहा है। फोटो में जैसा था वैसा है कि नहीं है, देखो। फोटो में जैसा था वैसे ही दिख रहा है। ठीक है। अच्छा। कितना लंबा है? चल रहा है। हो जाएगा। और आगे बढ़ेगा ना? मतलब नहीं, इसका चौड़ाई कम लग रहा है ना? लंबाई। लंबाई ठीक। हाँ। नहीं। काट के लगाना पड़ेगा ना। चौड़ाई कम है, लंबाई अच्छा है। काट के लगाना पड़ी, नहीं लगता तो इसमें वो भी है क्या चिपकाने का? स्टिकर वाला, हाँ। स्टिकर वाला, मतलब इसमें हाँ, ये पूरा खोलना पड़ेगा। स्टिकर वाला संगवारी हो, जब लगाबो तब हमन फुल यही दिखाबो ना जी वीडियो। मतलब यहाँ पे लगा। एकर रेट पड़े हे संगवारी हो मात्र 200 के हरे एक पीस, अउ मैं मंगवा हूँ तीन पीस। तो देख, तो संगवारी हो, एकर मोर फूटू सब्जी बनाए के तैयारी चलत हे। अउ देखो एकर लाइट गोल होल, त वीडियो नहीं बना पाए संगवारी। तो फूटू के सब्जी तैयार हो गे संगवारी हो। चलो तो हमन खाना पीना खा लेथन, ओकर बाद आप मन से मिलबो। आप मन ला मोर वीडियो पसंद आही तो लाइक, सब्सक्राइब, शेयर करे बर झन भूलहू। तो धन्यवाद।